पार मुरसल वही मस्जिद में गोहर कई गुफ्तार। अल्लाह वर जी रात हुई मेराज जी सखल की खलकहार। उतम महतो आयो थे मच्छी वठो जंहिं कंदी ॿुधी ॻाल्हि कुपार। झूठे पंहिंजी जो सां खोली ख़बर चार चई मोहम्मद कया ॻाल्हि मस्जिद में सचे पाक सरदार। पर आऊं मञंदुसि कॾहिं कोन को सारी सभु जमार। तूं ही मच्छी तरे मानी ठा जेका हुजे ख़ासि बि ख़ुशबूदार। ऐं सनानु कयो सिघो थूचा करियो दर जा बेदीदार। विझी मेट वटी में हलियो खार जी खार। सिधो आयो समुंड ते कुन बि ॾिठई कारूं वार। तिरकियो पेर पलीत जो वीरन कोन्ही अख़बार। गोता खाई गर्क थियो हलाक थियो एकार। विञी पहुतो आहे परे पार खे कंधी हुन किठार। छोलियूं झले छितनि मां मथे कढई मियार। ॾिसे अंग ॾिसे नकाए ॾाढ़ी मूं ते न कयनि छा परवार। अंग बेथम औरत जो मारुसनी मुंहिंजा अंग बेथम औरत जो मारुसनी मुंझार। पोत गेले न्याइसि घर पंहिंजे वॾे सग सतार। पंहिंजी उनखे पाण वेठो जेका ॾियारियोसि ॾातार। पुञाड़ियो पलाव ते पई कनाए चढ़नि जी चौंगार। चौंक चरो चांडो चवे अचे कुंडनि जी बि कतार। माई ॾूहे मेहूं कढे खीर बि ख़बरदार। विझी मांधायूं मटियनि में वरतूं छिके विंझार। किन चयो 7 पुट सोधी खे ॾियारा ॾातार। किन चयो 8 पुट 9 न्याणियूं पोत बिने थी बेकार। वर हुनखे वेझो न चेड़ी पोड़ी थी पैनार। हिकिड़ो किरोध कहूल जो ॿी मुड़ुसु ॾिनसि ॾाढी मार। दिला खयो दरियाव ते अचे पई रोईंदी दारूंदार। उतां पाण खे पाण उथड़ई थिया धूजा ऐं नमकार। कुननि जा मथ कड़का थी विया हली विया हज़ार। पाणी उथियल पंचल ते कई सने सीने भर सटकार। उथी जा उभी थी ॾिसे वण जी वलार। अहिड़ो जो भन पियो सम्झीअ में जहिड़ी कुवत कुश्तीदार। साॻी ॾाढ़ी मूं ते साॻी छंपरवार। अंग बेथ मर्द जो वॾे सग सतार। ॾिसे वटी मेट बि उते प्यान जिते छॾिया मर्द जे मुख़्तियार। पोत ॾुलजी हलियो घर पंहिंजे ॾांहुं वॾे साण वीचार। अची पंहिंजे अङण ते वॾियूं विखूं खयूं वलार। ॾिसे मां दोन मच्छी जा वेठी छिलो लाइ छनार। सले ॻाल्हि सची कई ईमानदार। चई वरना तोखे वेसा न हुजे जे हुजी बेतबार। मुड़ुसु जेका मार ॾिनी मूंखे कुटे कंध मथे का पार। से ॾाढा लॻा मूंखे तूं नैण खणी निहार। सचो मोहम्मद करणी सची गौहर जी गुफ़्तार। हल हली थियो उबदार करे कौल इक़रार। अची छा दाख़िल दीन में करे कौल इक़रार। अची छा दाख़िल दीन में।